अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल पाप नगर ड्रामे में छा थींदो। रस बालाज खान मिठल खे राज़ी करण में कामयाब थी वेंदो। मिठल खान हाणे पंहिंजी धीअ आबेल जो संग मल्हार खे ॾेई छॾींदो। वरियल खान हाणे रस बालाज खान मथां हमलो कंदो। मंठार हाणे शेरदिल खे मारे छॾींदो। त दोस्तों तव्हांखे सॼी कहाणी ऐं अपडेट इन नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारा दोस्तों। वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा। मुंहिंजी यूट्यूब चैनल मिर्ज़ा मलिक लाज़मी सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को मुंहिंजो बैलेंस न करंदो, काफ़ी असांजी हौसला वधंदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। तो तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करियूं, हलूं था पंहिंजी कहाणी ऐं अपडेट जी तरफ़। दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदव रस बालाज खान जेको आहे मुंशी खे फुल ऑर्डर ॾेई छॾींदो। उन खे चवंदो तोखां जल्दी जेतिरो थी सघे तूं इन मिठल खे राज़ी कर। जेकॾहिं तूं मिठल खे राज़ी न कंदे त पोइ असांजो कमु कीअं थींदो ऐं मां राबेल सां कीअं शादी कंदसि, राबेल खे मां पंहिंजी कुंवार कीअं बढ़ाईंदसि। उनजे करे मुंशी तोखां जल्दी जेतिरो थी सघे तूं इन कम ते लही पओ ऐं तूं मिठल खे राज़ी कर। मुंशी चवंदो त रस बालाज खान बसि इन ॻाल्हि तां तूं छूट। मिठल खे अहिड़ो त पटी पढ़ाईंदसि जो हू पंहिंजी धीअ राबेल जो संग तव्हांखे ॾेई छॾींदो। बालाज खान चवंदो त हा मुंशी ईअं ई करणु घुरिजे, जो राबेल मूंखां सवाइ कंहिंजो न थिए। ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो मिठल खान खे जेको आहे शेरदिल जी ॻाल्हि ते अमल करणी पवंदी। उन जे बारे में सोचींदो, छो जो उनखे रस बालाज खान बार बार तंग कंदो। उनजे करे शेरदिल जी ॻाल्हि मथां अमल करे ऐं धीअ राबेल जो संग जेको आहे मल्हार खे ॾेई छॾींदो। मल्हार सां जेको आहे सभु इख़्तिलाफ़ ख़तमु करे छॾींदो ऐं मल्हार खे चवंदो त हाणे तूं मुंहिंजो पुटु रहीं। ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो मंठार जेको आहे ॾींहुं राति हिकु करे छॾींदो शेरदिल खे ॻोल्हण लाइ। बहरहाल शेरदिल हाली फ़िलहाल जेको आहे ऊन जे मुंहं ते कॾहिं बि न चढ़ंदो, छो जो वरियल खान रावल खान जेको आहे मंठार खे रोके छॾींदा ऐं उनखे चवंदा त तूं हाणे असांजे ॻोठ में न, तोखे असांजे ॻोठ सां को बि तालुक न आहे। भले शेरदिल तव्हांजे ॻोठ में अचे तव्हां उनखे उते नुक़सान पहुचाए सघो था, बहरहाल असांजे ॻोठ में न। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो वरियल खान जेको आहे रावल खान खे फुल मतिलबु साफ़ साफ़ चई छॾींदो हाली फ़िलहाल जेको आहे रस बालाज खान मथां हमलो न आहे करणो। बालाज खान खे आख़िर में त ईअं टांडा ॾियणा आहिनि जी हिकु मिंट बि बर्दाश्त न करे। असांखे सिकंदर खान जो इंतज़ार आहे, रुॻो सिकंदर खान घर अचे पोइ इन रस बालाज खान ऐं मंठार खान खे अहिड़ो त टांडा ॾींदासीं जो हू यादि रखंदा। रावल खान चवंदो त चाचा साईं मूंखां इहो वधीक बर्दाश्त नथो थिए, मां चाहियां थो त अॼु रस बालाज खान मथां हमलो करे ऐं पंहिंजा हिसाब किताब सभु पूरा कयां, सिकंदर खान जो पलंद कयां। दोस्तों उम्मीद आहे कहाणी ईंदी पसंदि। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई वीडियो में। जेसीं तीअं मुंहिंजो ख्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।